अरे गोलैंदा भाटा, अरे गोलैंदा भाटा। अरे भाई, मैं तोला के बार ले बतावंव यार, सब्जी वाला बोलत हंव, सब्जी वाला। त BR कोन ए जी? अरे BR घलोक मिंच हरंव गा। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पे। ए सब्जी वो, भिंडी, भाटा, बंधी, लौकी, करेला वरेला हेवय तेन ला ले, नहीं हे तेन ला छोड़। आ न बइठ ना दीदी। बइठे बर नइ आय हंव बहिनी। कति गे हे गुड्डू ह? टमाटर ले रहा तो टमाटर नइ हे हमर घर। नइ जानों दीदी, ओ बिहनिया गे हे, कदे पारा डहन गे हे ते। अई त दे दे न बहिनी, टमाटर नइ हे हमर घर या। ओ सबो ले गे हे दीदी, टमाटर ल एको कन नइ छोड़े हे घर में। अई एकाकन होही दे दे न या, रोगहा टमाटर के बिना मिठास नइ आय। रहितिस त नइ देतेंव, काबर झूठ बोलहूं मैं ह। त एक कन दे दे न बहिनी, तोर घर के टमाटर ले काम चलाय बर। ले घर बर रखे हंव, तेला लावत हंव। ये बड़ी अच्छी बात कही आप। ए ला न दीदी टमाटर, कहाँ घाम में खड़े हस? हमर घर तो मंगईच भी सिरा जथे या, देबो कथेंव, देवे नहीं। काला बताबे दीदी, आजकल मंगइया ह जादा हो गे हवय। हमर घर सब्जी बाचे रथे ना, ते तो फोकट में मांगथे, फोकट में थोड़ी ना हे बहिनी, इसने थोड़ी ना दे देबो। दुकलहीन ह 1 किलो टमाटर ला लेगे हे, सगा हे कहिके, आज ले नइ दे। मैं देखथों दीदी, दुनिया में पूरा भिखारी पैदा हो गे, नेता मन वोट के भीख मांगत हे अउ जनता मन ह नोट के भीख मांगत हे। भइगे, भिखारी मन गली गली हो गे हे, दरभा मन ह गली गली किंजरत रथे भीख मांगे बर, आधा पाव बर। दारू नहीं रे बाबा, दवाई। कइसे ढंग के हमरे घर के नइ पिये तेला कथों दीदी। ले मैं जात हों बहिनी, मोर भात ला चघा हों, आगी बर बर के जात होही बहिनी, मैं जात हों। ये कइसे बइठे हस वो? खाना वाना बन गे हवय? तेल ह त एको कन नइ हे, मैं कामे साग रांधहूं? त वो दिन तो तेल ले हंव, ओखन सिरा गे। एक पाव तेल ह एक महीना पुरही, बड़ा गोठियावत हस। सब्जी के धंधा करत हस, एक टिपा तेल ला नइ ले सकस? कहाँ ले एक टिपा तेल ले डरंव वो? पूरा उधारी त आय गाँव में। उधारी दे बर कइसे जानथस, मांगे नइ सकस? अरे मांगे बर अच्छा नइ लागे वो, एको घांव दे नइ आते। ते सोज बाजा, पैसा मांगे ल बता देहूं, नइ तोर खाना पीना बंद। ले यार भाई, ठीक हे, जात हंव। बस, हवा निकल गई। सारा आज चार आठ आही रे, कोनो 100 रुपया मिल जातिस त मजा आ जातिस रे। आज चार आठ के जोड़ी फरक नइ खाय साले रे। रुक तो काका, कहाँ जात हस गा? काबर रे? अरे यार, जोरदार चार आठ के जोड़ी फंसी। 100 रुपया दे देतेस काका मोला गा। दे दे न काका, दे दे न गा। 100 रुपया भर दे दे काका। अरे मैं तोला जुआ खेलइया देखथंव रे। एक तो मैं खुद परेशान हंव, उधारी मांगे बर मैं खुदे जात हंव। बात ला समझ, चार आठ के जोड़ी आज फरक नइ खाय। 100 रुपया के लगाबो, 9000 मिलही। आधा तोला दूहूं, आधा मैं धरहूं। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। ए काका, समझबे नइ करे गा। आवाज काका। कहाँ गो? अरे मैं बइठे बर नइ आंव गा, सब्जी के 1000 लागत हस ना, ओकरे बर आय। अच्छा, हाँ, हाँ, हाँ। अरे बइठ ना तब बोले, एक कना। हाँ, बिल्कुल टाइम नइ हे। ले ठीक हे कोचिया, मैं रखे हंव, लानत हंव। ले ला, मैं दे जब देखूं। कहाँ हस वो? हाँ, आवत हंव। कब तैं निकलबे रे मोर चंदा, देख। का हो गया? काली तोला 1000 रुपया दे रहेंव ना, ओला दे तो, वो कोचिया हे तेला देहूं। पागल हो गे हस का? हमर भाटो आत हे। अरे, त भाटो आवत त का हो गे? दार भात ला खाही अउ चले जाही। दिमाग खराब हे का? 3 साल में एक घांव आत हे हमर दीदी भाटो हा, इसने भेज देबो दार भात खवा के। अच्छा, त वो 1000 के जलेबी अउ खोवा खवा देबो का? तभे तोर बर इही नाम से भड़कथों। कोन हा 1000 के जलेबी अउ खोवा खवाथे? अरे त का चाहत हस? ले रे भई, तिही बता दे। 3 साल पहिली आय रिसे, त हमला अब्बड़ किहिसे, दार भात में खवा के भेज देस कहिके। सोज बाय 2 किलो कुकरी ला अउ एक ठन बाटा ला ला। त ये कोचिया ल कइसे करंव? वापस भेज दंव? ओला ते जान, तोर काम जाने। ये फंस गया सीएम। लान ना गो भैया, कइसन बेर होगे? आत हूँ कोचिया, आत हूँ। अरे मैं क्या बताऊँ, मैं क्या बताऊँ? अरे, किराना सामान ले दिस गा। 2 दिन रुक, इसन मैं अमरा दूँ तोर घर में। अच्छा। अरे कहना क्या चाहते हो? ठीक है भाई। ये झूठ है, झूठ है, झूठ है। आएगा मजा खेल का, बहुत मजा आएगा। दे, के पैसा लाहस? कहाँ वो? वो बेचारा मन तो 2 दिन बाद दूहूँ किहिस। तोर बर तो गांव भर के बेचारा हे, बने दबाबे तभे दिही पैसा ला। देख वो, अपन घरवाली ल दबाए नहीं सकत हस आजकल, त दूसर के घर के ल दबा डरबे। घरवाली ल नहीं दबा सकत हो कथस, आ ना दबा डर गला ला। कहाँ जाथस काका? कहाँ जाहूँ रे, झोला धरे नहीं देखत हस, सब्जी मंडी जात हूँ जी। अरे, मैं तोरेच करा आवत हूँ काका। सुन ना काका, पूरा पत्ती बाहर बाहर गा। 2 दिन हो गए, पावा वाले मन पोखा गए। कोनो 10,000, कोनो 20,000। ते सब्जी छोड़, चल मोर साथ अंदर बाहर खेलबो। तोला नहीं रे, एक आध घांव इतना मार मारहूँ ना, मैं खुदे नहीं जानों कतना मार मारहूँ तेला। हमेशा दिमाग खराब करके रख देथस भाई। मेरे को जानता नहीं है ये। आजकल तो भले के जमाना नहीं हे गा, घर के कका हे, तेकर से नहीं बतात हूँ। जा। अभी मजा आएगा ना भिड़ू। अरे नहीं देना रहा तो ज्यादा नाटक करथे गा, काला बताबे अइसन ताय। काय होगे तेमा भांचा, काय गोठियावत हस? देख ना मामी, उधारी ले एक बेर बने जानथे, अउ दे के बेर 12 ठन नाटक करथे भाई। अइसने काबर करत होही भांचा, गरीब आदमी के ला उसना नहीं करना चाहिए। यही तो महूँ कहत हूँ मामी, तहूँ कई बार ले लागे हस, भले लेट से दे हस, गरीब आदमी हस, लेकिन पैसा ल बाइज्जत दे हस मोर। कई झन मंडल मन नी दिल धरे भांचा, छोटा होथे। एक तो मैं दूसर कस मांगव नहीं मामी, अउ मांगे ल चल देबे कहूँ काल के अचानक त देवय नहीं। सबके सब चोर हैं साले। अउ नहीं देवय त घर वाली खिसियाथे, उधारी दे बर जानथस, अउ उधारी ल मांगस नहीं कहिके। वो काबर खिसियात होही भांचा, तेकर ले दूसरा बदल लेना। अब वो एक झन तको नहीं, कई झन होगे बदलत मोला। सही कथस भांचा, के झन होगे तेमा? वो मामी तोला बतात हँव ना, गिनती नहीं हे के झन होगे तेकर। कई झन होगे कथस त आधा उम्र के मिलत होही भांचा। कहाँ आधा उम्र वो मामी, विधाता ह पहिली ले मोर किस्मत में कुंवारी कुंवारी लड़की लिखे हे। कोन विधाता हे ते कइसे उल्टा पुल्टा लिख देथे भांचा? ओकर से कहाँ गलती होही वो? वो विधाता हे, ओकर से गलती होएच नहीं सके, तभे तो भगवान कहाथे। अउ गलती करथे तेला इंसान कहिथे, अउ जान सुन के गलती करथे तेला शैतान कहिथे। ये बड़ी अच्छी बात कही आप। अरे भांचा, हमर नाती बर एके झन डौकी लटपट मिलिस हे। अउ ओकर किस्मत में ओसने लिखे रहिस होही वो मामी। क्या बोला? भारी उपाय करे लागिस भांचा, शनिचर के उपास रहिस हे, तभो ले नहीं मिलिस। अच्छा। कोनो कोनो महादेव के शक्ति ज्यादा हे किहिस हे, त सम्मार के उपास रहे ल किहिस हे, तभो ले नहीं मिलिस भांचा। अच्छा, तब का करे वो? कोनो दुर्गा के शक्ति किहिस भांचा, त गुरुवार के उपास रहे ल किहिस हे। त तोर नाती ह अतका उपास ले एके झन रहि गे वो? सही पकड़े हैं। अकेल्ला कहाँ रहे सकही भांचा, दुनों झन मिल के रहे हन, एक जुआर वो रहा, एक जुआर मैं रहा। हे प्रभु, हे प्रभु, हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ? अइसन अइसन कहानी ताय भांचा। अच्छा, ले ठीक हे मामी, आगे कहानी बाद में सुनबो। मोरो धंधा के टाइम होवत हे, निकलत हे। मंडी ले सब्जी लेके आ गेस गा? हाँ, अभीचे तो आए हों गा। हमर पारा सब्जी धर के एको दिन नहीं आएस का जी, बहुत दिन हो गे। अरे, तुंहर पारा में उधारी ज्यादा होथे गा, एक नाम नहीं ले ल धरत। कइसे बताथस गा, हमन तो एको दिन उधारी नहीं करे हन भाई। अरे, ते भले नहीं करस गा, लेकिन तोर पारा के मन तो उधारी करथे ना, अउ उधारी भर नहीं करे, चोरी घलोक करथे। अरे बाप रे, ये तो धोती खोल रहा है। बात का तोर गोठ ल नहीं सुनों मैं जी। मन के मैना मोर, मन के मैना मोर, उड़ि आबे तैं हा रे। या भौजी, 2 दिन बाद दूहूँ कहे रहिस सब्जी के पैसा ल वो। कहाँ हे? आज 4 दिन हो गे। या तहूँ ह कहाँ बीच रोड में मांगथस गा? ते लोखन के कोचिया अस का, तोर कर हमन सब्जी लेके बहुत बड़े गलती कर देन। तेहा काय करत हस वो यहाँ घाम पियास में? अरे मैं बनिहार करन करवा लेतेंव। मोर दिमाग खराब मत कर, इहिच में खपर दूँ तोला। अरे का होगे तेला बता। तोला कोन किहिस हे सब्जी वाले कर उधारी मांगे बर? अरे त का होगे तेला बताबे भगवान। मोला रोड में छेक के पैसा मांगत रिहिस, अच्छा लागत रिहिस का? अइसे का? अब तो ओकर पैसा ल घला नइ देंव, अउ 5000 के लुहूँ मैं उधारी। अउ एकर गा, एक भिंडी के आधा किलो कखन हो जाही? माँ, वो एला खाहूँ। माँ, एला खाहूँ। तोला का देना बता। कुछ तो देख। भात भात बन नहीं खाएंगे। नहीं, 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 एक मिनट। थोड़ा से पगला मैं थोड़ा दीवाना, थोड़ा से पगला मैं थोड़ा दीवाना, थोड़ा से लगथंव मैं हर स्टार। नाम हवय बियार मोर, नाम हवय बियार। पानी वानी पिलाओ। पानी ल बाद में पीबे, पहले पैसा कोन कोन दिस तेला पहले बता। हाँ, पैसा वो रस्ता में मांगे ना झन ला, त रस्ता में मांगत हस किथे, बाजार में मांगे हंव त बाजार में मांगथस अलकरहा किथे, घर में दे रहे हंव त अलकरहा 1000 तो घर आ गे अइसे किथे। तोर संग में शादी करके पछतावत ले होगे मोर, कहाँ बहिनी मन मंडल मंडल घर गे हे, अउ मैं हा सब्जी वाला बर आ परे। त मोरो कर काय कमी हे तेमा वो? का हे तोर कर, तेला पहली बता। का हे? का चीज नहीं हे मोर कर वो? धनिया हे, मिर्चा हे, अदरक हे, आलू हे, टमाटर हे, भांटा हे, मुनगा हे, अउ का चाही तोला? पहली चिरहा पैंट ल बदल ले, तहन दुनिया भर के बात करत रहबे। माँ कसम, मोर बर बने बने रिश्ता अइसे, मैं कहाँ तोरे कर झपा परेंव। अहो, ते मोर बारे में जानत नहीं हस। मोदी कहे हे, वक्त बदलने वाला है, किस्मत मोर निराला है। दुनिया के भविष्य ल गुरु बताथे, तोला कोन मोदी ह बता दे हे? अरे यार, ते आज ले नहीं सुने हस वो? मोदी है तो हर ठेला ठेला में नमकीन है। तोला डायलॉग राइटर रहना रहिस, भारी डायलॉग बोलत रहिथस। वो भगवान के यहाँ देर है, अंधेर नहीं है। एक न एक दिन मैं राइटर भी बनहूँ और डायरेक्टर भी बनहूँ। पिक्चर अभी बाकी है मेरे दोस्त। दे दई टमाटर 1 किलो। ये फंस गया सीएम। हमन बस्ती भर के ठेका ले हन का उधारी दे बर? ते सोच समझ के बात करे कर या, हम पैसा धर के आहन, ये देख के दे। 100 रुपया ल देखावत हा, बस पहली के 1000 ल दे ना, तब तो जानहूँ। का 1000 बर हमन गांव में भाग जबो का रे? 1000 ल देखबे तोर मुंह फेंके ल कहूँ, मोर डौका ल आन धर। ये तो लेटेस्ट न्यूज़ है। उधारी ले एक बेर काली दूहूँ डौका कथस, अउ बाद में घुमाथस त नी कहूँ का रे? ते मोर घर आबे कई चीज बर, तोला दू तमाचा दूँ, अउ तोर डौका ल दू तमाचा दूँ, मैं जात हूँ। का देना वो? अभी मजा आएगा ना भिड़ू। चल धरो। अउ का देवं वो मामी? मखना दे। ले, ये मखना ला। धर। अउ बता, बस। लिख देबे भांचा, देना रही दे दूहूँ। ये तो लेटेस्ट न्यूज़ है। ये सब करने आए थे। कटहल ला छील के देबे का? काबर छील के नहीं देबो वो? अभी छील देथन। हरे माटी के काया तोर गा, एकर का ठिकाना, सबला जाना हे एक दिन छोड़ गा, माल अउ खजाना, हरे माटी के काया तोर गा। फिर से आ गए रे बाबा, इधर जहर खाने का पैसा काका, रुक तो। जा रे, जा। नहीं सुनना है तोर बात ला रे। अरे सुन ले। फालतू बात करथस ते। 1 करोड़ नुकसान होही तब जान ले। फालतू बात करथस रे, का 1 करोड़ नुकसान होही? फालतू बात नो हे काका, ए पार धोनी खेलत हे, ए पार नोनी खेलत हे। लेटेस्ट न्यूज़ है। धोनी ला जानथंव मैं ह, मगर ये नोनी कोन हरे रे? अइसे नो हे काका, लड़का मन का आईपीएल खेलत हे, लड़की मन एमपीएल खेलत हे। लगाबो सट्टा, हरामी हो। 40 रुपया के, जीतबो 1 करोड़। अरे मैं क्या बताऊं मैं? मैं क्या बताऊं? चक्कर में रहूं त मैं तो हो जाही मोर काम। ये कका ल समझावत ले मैं थर्रा गेंव गा। बिना फोकट के समझाता तब बोले, अब कोन जनी पैसा लेते हूँ तब कैसे कर देते। मोर जम्मो वीडियो देखइया संगवारी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़, धन्यवाद।